अल्हम्दुलिल्लाह। बहुत अच्छे बेटे मुल्ला जी। और कुरान शरीफ की कसम खा के बता, तूने इसकी शान शकल नहीं देखी? कुरान शरीफ की कसम, मैंने इसकी शक्ल नहीं देखी, नहीं देखी, नहीं देखी। वाह। अल्लाह ताला, नूरे बीबी फातिमा, आबे जमजम, नीर पैगंबर गुरु मोहम्मद की कसम खा के बता कि तूने इसकी शक्ल नहीं देखी। अल्लाह ताला, गुरु मोहम्मद, आमे खमखम खीर, अरे नहीं। खल्ला खदीना, आबे मक्का मदीना यार। जिल्ले इलाही, मुझ पे उर्दू कम आवे जी। फिर तेरे पे आवे के है? मुझ पे तो मेरी बेगम का नाम आना। इधर आ। सुनो जी। अपनी पत्नी की कसम खा। सुनो जी, कितनी इनकी खाऊं? कितनी है? तीन चार बेगम तो यहीं बैठी हैं। अच्छा। ये ज्योति बेगम, ये मनीषा बेगम, ये सोनू बेगम, अर जी एक वैसो भी राख राखो मैंने यूं। तो फिर बच्चों की कसम खा। सलमान की कसम, शाहरुख की कसम, आमिर की कसम, इरफान की कसम। हेलो, ये सारे तेरे ही है के? सारे मेरे ही हैं। हे मेरे राम, और घरवाली कितनी है? 40 है जी। और बच्चे? बच्चे 84-85 है जी, गिनती में ना अभी। कमाल कर दिया। शादी बूझो कितने साल हो गए? कितने साल हुए? 3.5 साल में 84 कर दी। उरे ना। अजी मैं नमाज पढ़ के आऊं जी अभी। अरे तेरा कलमा पढ़ूंगा, उरे ना। नमाज का टाइम। आइयो मेरे चांद, आइयो, उरे ना, उरे ना, उरे ना। बेटा आइयो। शाबाश। आजा, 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 रिश्तेदार आजा, आजा। अरे तू न्यू कह था मेरी कसम खा के, अक तन्ने इसकी शक्ल नहीं देखी। तू न्यू कह था कुरान की कसम खा के कि तूने इसकी शक्ल नहीं देखी, और या तो सोमवती है, इब देख, तू जांघ पे तिल का निशान बतावे था। जिल्ले इलाही। हाँ। गलती होगी जी, मैं एक बार क्या की गलती? नमाज पढ़ आऊं। तेरी कोई नमाज नहीं। अब चाप सिंह को बिल्कुल बरी करा जाता है, बाइज्जत बरी। और शेर खान को सजाए। रुक जाओ जी। के रुक जाओ? ना, ना जी, मौत, मौत मत दे। सजाए मौत दी जाती है। और लड़की सोमवती। जी महाराज। बेटी, मैं तेरे ते बड़ा खुश हूँ। जुकर तू कहेगी न्यू से मौत मिलेगी, बोल, टुकड़े करवाऊं या भाला दे दूं, बता। ना जी, भाला, हाँ। भाला मत दीजिए जी, भाले से बहुत डर लगे। भाला महाराज, इसके भाला ही दो अब। ना जी, भाला मत दीजिए। भाला ही दो महाराज। आओ जी। हाँ, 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 हाँ। शेर खान। हाँ जी। तेरे इस डांसर ने तो अपने लहंगे पे बहुत खर्चा कर रखा है। बहुत ज्यादा। ये खर्चा मैंने करा जी सारा। इसको 1000 सोने की असरफी इनाम दी जाती है। वाह, खुश है? जी खुश हूँ, धन्यवाद आप। खुश है? हम तो न्यू खुश रखेंगे। जाइए, दूसरी को बुला के लाइए। आओ जी, इससे बच के रहियो जी। ये थोड़ी गात में, थोड़ी शरीर में माड़ी है। हाँ जी। आगे ना बेटा, आगे ना। आओ। इसके नाम के आगे मरजाणी लगता है, पर मरती कोन्या या। या मार दे दूसरे ने, मरती ना या। एक काम करो, इसको भी 1000 सोने की असरफी। हाँ। और एक बाबा खेता की भैंस। भैंस मत दो। अरे दूध झोटा दो इसने तो। झोटे का क्या करेगी या? झोटा काम आवेगा इसका। अच्छा ठीक से, अगली कलाकार को बुलाइए। हाँ जी। हेलो। यो रे जी। ओ भाई, भैंसा शेरां से इनाम रुकिए, रुकिए। बाबा के? भैंसा शेरां से इनाम कोनी पार पड़े, तो 10 गूंठी करवा दे छिम्मा की, नहीं 10 गूंठी सोना की। हाँ, गूंठ। बाबा गैल हो लिया मेरी। इस कलाकार को 1500 सोने की असरफी दी जाती है। इस पे कैसे बच्ची है, मासूम है। हाँ, मेहरबान हो रही है उस पे तो। ये बहुत बच्ची है, बहुत कच्ची है। शाबाश बेटा, शाबाश। अरे पापण कुलटा, मेरा आरता करने के लिए आरते का थाल सजाया है या किसी और का आरता करने आई थी? पिया जी, आप इतने दिनों के बाद आए हैं और अपनी पत्नी से, अपनी सोमवती से आप इस तरीके की बातें कर रहे हैं। आप क्यों ऐसी बातें कर रहे हैं पिया जी? मेरी पत्नी तो एक पतिव्रता चरित्रवान औरत थी। और है। लेकिन तू तो चरित्रहीन में तेरी गिनती होती है। पिया जी। अरे पापण कलियारी, उस शेर खान के साथ में मुंह काला करते तन्ने शर्म नहीं आई? और मने पिया पिया मत कह, अब तो तेरे और कोई मियाँ होंगे, तेरा पिया कोई नहीं है। आप कैसी बात कर रहे हैं? आप अपनी सोमवती को चरित्रहीन कह रहे हैं? सोमवती, ये मेरे बाप का महल है जिसमें तू रहती है। आज से 6 महीने पहले जब मैं तुझे छोड़ के गया तो मैंने तेरे को निशानी के रूप में पटका और कटार दी थी। तू न्यू बोली कि मैं इनको देख के रोटी खाऊंगी, तो मुझे लगा कि मेरी पत्नी बड़ी चरित्रवान है। लेकिन सोमवती, तने यो दुष्कर्म करके हमारे पूरे हिंदू समाज की नाक काट दी है। आप कैसी बात कर रहे हैं? आपकी सोमवती पिया जी जैसे पहली थी वैसी अब है। मेरी बात सुन ले। मैंने कोई ऐसा कोई गलत काम नहीं किया है। मेरे बाप के इस महल में तू कुकृत्य करती है। मैं तो तेरे तै केवल इतना कहूंगा, तू मेरे महल तै, इस महल तै बाहर लिकड़ के मेरी तरफ तै कितने दुष्कर्म कर, पर मेरे बाप के इस महल के अंदर कोई कुकर्म नहीं होने दूंगा मैं। बाहर निकल जा। कैसी बात कर रहे हैं आप? मेरी बात सुन ले। कहिए। हाँ। हेलो। मेरे महलों में, हाँ। अरे या कौन खड़ी बदकार से? हूँ मतना ठोकर मारे, मतना ठोकर मार, मतना ठोकर मार पिया तेरी नार में, हो मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मेरे महलों में अरे कौन खड़ी बदकार है? मतना ठोकर मार, अरे मतना ठोकर मार, अरे मतना ठोकर मार पिया तेरी नार में, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? महलों में कौन खड़ी बदकार है? आदरणीय लक्ष्मण सरपंच जी पनियाला से 100 रुपए से मान सम्मान करते हैं। लक्ष्मण सरपंच जी का बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। मेरी सोमवती थी नार सती, सोमवती थी नार सती। अरे तू पापण कलिहारी रे। तू सहम करे से बहम पिया, या तेरी प्राण प्यारी रे। शेर खान पे तू मेहरबान, तने उसते जोड़ी यारी रे। एक पतिव्रता ने पति से बढ़ के कोई और चीज ना प्यारी रे। पतिव्रता ने पति से बढ़ के और चीज ना प्यारी रे। कलिहारी। नहीं पिया जी। तू छलियारी। नहीं। मन्ने नहीं तेरा एतबार है। छलियारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। मतना ठोकर मारी, मतना ठोकर मारी, अरे मतना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? महलों में अरे कौन खड़ी बदकार है? अरे पापण लुगाई, तने इतने बुरे कर्म करके तने अपने संस्कारों को लज्जित करे, तेरे माँ बाप ने तेरे को यही शिक्षा दी थी क्या? कैसी बात कर रहे हैं पिया जी, मैंने कोई गलत काम नहीं किया है, मैंने कोई आपका नाम खराब नहीं किया है पिया जी। मैं पहले भी आपकी सोमवती वही थी और आज भी वही हूँ, कोई मैंने गलत काम नहीं किया। तू तो वेश्या आला पेशा कर री, देसां की बदकार घणी। एक पतिव्रता के दोष लगा पिया, क्यों करता लाचार घणी। उस बाजी ने, उस मुल्ला जी ने जीती बाजी, हिंदुआं की हार बणी। दिखे सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। हाय, सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। भेद तो खुला पड़ा है। कैसा भेद? मैं परदेस में नौकरी करूं, तू देख क्यूकर सूट पहर के सितारे, टिक्की, बिंदी, लिपस्टिक लगा गाम गाम में हांड रही है। भेद खुला पड़ा है। अरे, ये तो 16 सिंगार मैंने आपके लिए किया था पिया जी। रहण दे। क्योंकि मुझे आपके आने की खबर बताई थी किसी ने। रहण दे, बाबा खेतां आता होगा। बाबा। फिर बणी ठणी, रे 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 रे, फिर बणी ठणी, तन्ने किस पे करया सिंगार है? बणी ठणी, तन्ने किस पे करया सिंगार है? मत ना ठोकर मारी, मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? महलों में। अरे कौन खड़ी बदकार है? हमारे आदरणीय राम स्वरूप सोनी साहब पनियाला से 100 रुपए से मान सम्मान करते हैं। सोनी जी का बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। अच्छा सोमवती, तू न्यू बता। जी। तू बार बार कह री के मैंने कोई गलत काम नहीं करया। कोई भी गलत काम नहीं किया। चल, तू एक काम कर। बताइए। आज से 6 महीने पहले जब मैं अकबर की फौज में जाने लगा, जी। तो तू न्यू बोली के पिया जी, मन्ने कोई निशानी दे के जाओ, अपना फोटो दे के जाओ। हाँ। फोटो मेरे कने था नहीं। मैं तेरे को पटका और कटारी दे के गया। ल्या, मेरे पटका कटारी दिखा दे, मैं मान जाऊंगा तू साची और ओ शेर खान झूठा। ल्या पटका कटार। पिया जी, के पापा पापा करे है, ल्या? पिया जी, पटका कटार तो नहीं है मेरे पास। कहाँ गए? अरे पटका कटार तो थारी बुआ लेगी। कौन? थारी बुआ देगी, वो बैठी धापली। ए मेरे राम, एने मेरी बुआ बना, मेरी बुआ तो पैदा ही ना हुई अब तक, मेरा बुआ ही कोन्या। अरे नहीं, आपके जाने के बाद में आपकी बुआ जी आई थी घर पे और कह रही थी कि मेरे घर में शादी है और मेरे से दोनों चीजें मांग करके लेगी, मैंने दे दी। हाँ, तने दे दी, काल ने बाबा खेतां मांगे तू एने भी दे देगी नहीं? ये पटका कटार दिखा तो मैं तने साची मानूंगा, और ना तो तू झूठी है। पिया जी। हाँ। मैं सच में कह रही हूँ, अपनी कसम खा रही हूँ पिया जी, मैंने ये दोनों चीज आपकी बुआ जी को दे दी। ना, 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 मेरे बुआ ही कोनी, तन्ने तो तू मेरी झूठी बुआ बना दी। आजा फूफा, आजा। मना करा, अगर या आरोप घाले थे तेरे तो तूने नीमराणे घाल दूंगा मैं ककन। मार दिया जाए या छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, जाम दिया जाए। हाय, हाय। जाम लेगी? अरे बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। और मुरली कृष्ण नौरंगपुरा चांचकी से 200 रुपए देते हैं। बहुत बहुत धन्यवाद मुरली जी का और कृष्ण जी का। सोमवती। जी। तू सै बेईमान। मैं नहीं बेईमान। तेरा आशिक शेर खान। मेरा कोई नहीं शेर खान। धरती में गड़ गया जब सुना तिल का निशान। अच्छा। साच बता, तेरे धोरे वो कै दिन डट गया? फुट्टे मुंह ते बोल, तेरा बदनामी का ढोल सारी दुनिया में पिट गया। अर जा, खुली फ्री है, मन की करिए, इब उल्टा कोन्या आऊं, इतने मैं फांसी पे चढ़ूंगा तेरे कारण। अर मैं फांसी पे चढ़ूं, मन्ने दुख कोन्या, लेकिन तेरे कारण मेरे हिंदू समाज की नाक कटगी पापण। किते शर्म लिहाज हो, जा डूब के मर जा। पिया जी, मैं अभी भी आपसे कहती हूँ और बार बार, आप एक शख्स हैं, क्या है, मुझे नहीं पता। शेर खान। आप बार बार नाम ले रहे हैं शेर खान। हाँ। ये है क्या शेर खान पिया जी? मुझे तो नू भी नहीं पता कि शेर खान कोई खाने की चीज है या कोई पहनने की चीज है। ना, ना। के चीज है यो, के जुगाड़ है? ना यो खाण की चीज, ना यो पीवण की चीज, पर मेरी सासू का चीज जरूर सै किमे ना किमे नाश कर गया। पिया जी, मैं अभी भी आपसे कहती हूँ कि मैं 24 घंटे पिया जी, मैं तो आपका ही नाम लेती रहती हूँ। हाँ। और आपके ही प्यार में पागल हूँ, क्योंकि कहते हैं पिया जी कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। और उठा के कफन मेरा देखना पिया जी, होठों पे सिर्फ तेरा नाम होगा। हाँ, हाँ, हाँ। मेरा नाम होठां होठां पर राखिए। 24 घंटे मेरे नाम लेती होगी, हाय कदे चाप सिंह आ जा, कदे चाप सिंह आ जा। डरी आई लेती होगी। नहीं। अरे नाश करण ने आण बड़ी म्हारे रजपूतां के घर में, और किमे कसर रहगी तो आ, दो जूत मार ले सर में। कैसी बात कर रहे हैं आप? कह बेगराज मेरी लुटी लाज। हाँ। कह बेगराज मेरी लुटी लाज। इब जान तलक भी जावेगी। अरे सोमवती सत के बल ते फांसी तेरी हाँ करावेगी। सोमवती फांसी बल ते फांसी तेरी हाँ करावेगी। कैलाश चंद कल दरबारां में दुनिया हंसी उड़ावेगी। वो शहनशाह राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी। शहनशाह राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी। अमित चौधरी, रे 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 रे। अमित चौधरी, अरे झूठा यो संसार है। अमित चौधरी, झूठा यो संसार है। मत ना ठोकर मारे, मत ना ठोकर मारे, मत ना ठोकर मार पिया तेरी नार में, तेरे महलों में कौन खड़ी बदकार है? महलों में कौन खड़ी बदकार है? मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? अरे कौन खड़ी बदकार है? फांसी की तारीख, डेट मुकर्रर कर दी कि फलानी तारीख ने फांसी तोड़ेंगे। शेर खान अकबर को कहता है कि महाराज, गर्मी का तो टेम है, पूरा देश भेळा होगा और हम चाप सिंह को फांसी तोड़ेंगे दिन के 12 बजे दोपहरी में। लेकिन जब जनता आएगी तो उनके मनोरंजन का, खाने पीने का जुगाड़ तो करना पड़ेगा। तो सज्जनों, अकबर ने कह दिया, शेर खान, जितना भी खर्चा लगे राजकोष से ले लेना और कर ले जो तन्ने करना है। खाने पीने का जुगाड़ करवा दिया, जनता का जीमबा का। और सज्जनों, गाने बजाने का भी जुगाड़ करया शेर खान ने। राजस्थान के कोटा बूंदी साइड की कुछ नाचने वाली लड़की थी। आज तो सारी बिरादरी को डांसर बन रहा है, को गायक बन रहा है, लेकिन जो गाने बजाने का पुराने टाइम में जो काम था, ये नट मिराशियों का काम हुआ करता था। कोटा की नाचने वाली लड़की, कुछ नटनियां की, इनकी बुकिंग कर दी और उधर सोमवती को दुहाग दे के चला जाता है उसका पति। छात पे खड़ी हुई बेचारी के आंसू भी सूख लिए। अचानक उसके कानों में घुंघरू की छण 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 की आवाज आई। ध्यान टूटा। इनको लिखवा दो बेटा, लिखना है। ध्यान टूटा तो सोमवती आवाज लगाती है नीचे, महल के ऊपर थी सोमवती, नीचे वे लड़कियां जा रही, उनको आवाज लगाती है, "ए बेबे, ए बेबे, कठे जाओ सो?" वे नटनियां कहती कि बहन, हम आगरा जा रही है। "ए आगरा के करोगी जाके?" वे नटनियां बताती कि बहन, कोई चाप सिंह राजपूत फांसी टूटेगा, उसके फांसी टूटने से पहले हमारा नाच गाना होगा। भाज के गई सोमवती और उन लड़कियों का हाथ पकड़कर अपने महल के भीतर ले आई। चा, पाणी, दूध, घी, सब किमे उनकी सेवा करी। और जब सेवा करने के बाद वे लड़कियां नाचने वाली महल से बाहर निकलने लगी, जाने लगी, तो सोमवती ने हाथ पकड़ लिया जो सबसे हेडमास्टरनी थी उसका। न्यू बोली, "बेबे, मन्ने भी साथ लेके चालो।" वे नटनियां कहती है कि बहन, तू क्या करेगी म्हारी साथ जाके? सोमवती कहती है कि बहन, मैं भी नाचना जानती हूँ, मेरे ते भी घुंघरू दे दो, ये लुगड़ी दे दो, और मैं भी नाचूंगी। वे नटनियां जो थी नाचने वाली, वे सौदा करने लग जाती है सोमवती के साथ में कि बहन, जितना तेरे ऊपर इनाम आवेगा, आधा तू ले लेना, आधा हम लेंगे। सोमवती ने कित के इनाम चाहिए थे? न्यू बोली, बहन, जितना मेरे ऊपर इनाम आगा, वो सारा तम रख लेना, बस मेरे को तो मेरा शौक पूरा करवा दो। उस दरबार के बीच मेरा एक डांस करवा दो, एक नाच करवा दो। सजनो, भेष बदल के नाचने वाली नटनियों के साथ में मिलके सोमवती पहुंच जाती है अकबर के उस दरबार में, और इतना बढ़िया नाच करे, इतना बढ़िया नाच गाना करे कि खुश हो जाता है शहंशाह अकबर और उन कलाकारों को इनाम देने लग जाता है। लेकिन जो सोमवती थी, उसने जो अपना नाच करा, अपने मुंह पे नकाब लगा लिया, जो मास्क नहीं चला था ऐसा, नकाब लगा के, यानी कि अपना मुंह छिपा के अपना नाच, डांस करा। और उस नाच को देख के अकबर इतना खुश हो गया, उस लड़की को कहता है कि तू अपनी शक्ल दिखा। लेकिन वो लड़की शक्ल नहीं दिखाती। क्या सवाल और जवाब होते हैं, सुनिए किस प्रकार भेद खुलता है। तू किसे दिन सच में को तन्ने ले रहा था भूल में आके रामलीला का करे। हाँ जी, जहाँपनाह। शेर खान। सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। हाँ जी। ये इतनी सारी तू जो नाचने वाली लड़की लेके आया है, हाँ। इन्होंने इतना अच्छा नृत्य करा, इतना अच्छा डांस करा जी। कि मेरा दिल खुश हो गया है। दिल खुश हो गया। मैं इनको इनाम देना चाहता हूँ। और मुझे? तूने भी दूंगा एक कुछ इनाम, पर तेरा बाद में दूंगा। न्यू बता। हाँ। सबसे पहले कौन सी ने बुलाऊं? जिसको तेरा मन करे उसे बुला, मैं तो इनाम दे दूंगा। आओ जी। नन्हे नन्हे घुंघरू चांदी को मेरो नाड़ो री। आओ जी। हाँ, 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 हाँ। शेर खान। हाँ जी। तेरे इस डांसर ने तो अपने लहंगे पे बहुत खर्चा कर रखा है। बहुत ज्यादा। ये खर्चा मैंने करो जी सारा। इसको 1000 सोने की असरफी इनाम दी जाती है। वाह, खुश है? जी, खुश हूँ, धन्यवाद आपका। खुश है? हम तो न्यू खुश रखेंगे। जाइए, दूसरी को बुला के लाइए। आओ जी, इससे बच के रहियो जी। ये थोड़ी गात में, थोड़ी शरीर में माड़ी है। हाँ जी। आगे ना बेटा, आगे ना। आओ। इसके नाम के आगे मरजाणी लगता, पर मरती कोन्या या। या मार दे दूसरे ने, मरती ना या। एक काम करो, इसको भी 1000 सोने की असरफी। हाँ। और एक बाबा खेता की भैंस। भैंस मत दो। अरे दूध झोटा दो इसने तो। झोटे का क्या करेगी या? झोटा काम आवेगा इसका। अच्छा ठीक सै, अगली कलाकार को बुलाइए। हाँ जी। हेलो। यो रे जी। ओ भाई, भैंसा शेरां से इनाम रुकिए, रुकिए। बाबा के? भैंसा शेरां ने इनामां से कोनी पार पड़े, तो 10 गूंठी करवा दे छिम्मा की, नहीं 10 गूंठी सोना की। हाँ, गूंठ। बाबा गैल हो लिया मेरी। इस कलाकार को 1500 सोने की असरफी दी जाती है। इस पे कैसे बच्ची है, मासूम है। हाँ, मेहरबान हो रही है उस पे तो। ये बहुत बच्ची है, बहुत कच्ची है। शाबाश बेटा, शाबाश। अगली कलाकार को बुला। हाँ जी, मोहतरमा आइए। सबसे पहले महाराज को अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, वालेकुम सलाम, वालेकुम सलाम। अरे उल्लू के पट्ठे, जहाँपनाह मैं हूँ, तू है? आप पहले अपनी शक्ल दिखाइए। नहीं महाराज, ये नकाब नहीं हटेगा महाराज। क्यों नहीं हटेगा? यो ना हटे। क्यों? इसके गुमड़ी हो रही है, बहुत बंडी गुमड़ी हो रही है, नकाब मत हटा दिए बिल्कुल भी। तू फोड़ेगा फिर गुमड़ी, पीछे हो। देखिए, हम आपकी कला पे इतने खुश हैं कि आपको 2000 सोने के असरफी देंगे, लेकिन आपको अपना चेहरा दिखाना पड़ेगा। नहीं महाराज, ये चेहरा नहीं दिखेगा महाराज। अगर आप अपना चेहरा दिखाओ तो हम आपको 5000 सोने के असरफी देंगे। 5000 तो महाराज, ये तो कुछ भी नहीं है चेहरे के लिए। अच्छा। जी। क्या कारण है, क्यों छिपाना चाहती हो अपनी पहचान को? इसका चेहरा देखने को तो संजय शर्मा कालूहेड़ा जी 500 रुपए दे रहे, जब भी नकाब ना हटावे या तो। संजय शर्मा ने 500 दिए जब भी नहीं। ना। नीला काका तो चुप ही बैठे हैं आज। इसका मतलब कुछ ना कुछ राज है। राज, बहुत गहरा राज है। आइए, राज खोलेंगे आज। हाँ। हम आपको बिना शक्ल देखे 10,000 सोने की अशरफी देते, क्या तुम खुश हो? नहीं महाराज। 20,000? बिल्कुल भी नहीं, मुझे नहीं चाहिए महाराज। फिर क्या चाहिए? महाराज, अगर आप मुझे कुछ देना ही चाहते हैं तो पहले आप मुझे एक वचन दीजिए महाराज। मैं आपसे वचन चाहती हूँ, फिर उसके बाद महाराज मेरा ओ महाराज, हाँ। महाराज, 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 वचन मत दे दीजिए। क्यों? वचन में राजपाट मांग लिया तो मनीषा मरजाणी को काम हमें करना पड़ेगा। नहीं, ऐसा नहीं है। लड़की। जी। वचन में राजपाट नहीं मांगेगी? महाराज, बिल्कुल नहीं मांगूंगी। और तू वचन में न्यू कह दे कि अकबर, मैं तेरे साथ निकाह पढ़ूंगी। ये भी नहीं मांगूंगी महाराज। पक्की बात? पक्की बात। ले, एक, दो, तीन। ठीक है महाराज। जो मन करे मांग ले। तो ठीक है। दिल फरियादी इंसान हूँ, दे दूंगा। तो सुनिए महाराज। ओहो। ए रे राजी होके ओए होए। मांग लिए। हाँ। आज इतना खुश हूँ लड़की। जी। जो दिल करे मांग लिए। अच्छा। राजी होके मांग लिए कोई बढ़िया सा नजराना। तो सुनिए महाराज, हो सै थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। न्यू कह रही है लड़की। जी महाराज। मैंने कहा कि राजी होके मांग लिए कोई बढ़िया सा नजराना। हाँ। सै थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। मेरी सभा में चोर? हाँ महाराज। दोबारा देख ले। देख लिया। राजी होके रे, राजी होके, हाँ। मांग लिए कोई बढ़िया सा नजराना। सै थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। अरे ना देखी रे, ना देखी ना सुणी मन्ने, ना देखी ना सुणी मन्ने, ना देखी ना सुणी मन्ने ऐसी घटना रैयत म्हारी में। देख सारी राती, हे रे सारी राती जाग के काढूं जियारा मेरा घ्यारी में। सारी रात जाग के काढूं जियारा मेरा घ्यारी में। क्या तुझे चोर दिखाई दे रहा है? जी बिल्कुल। नाम बता। हाँ। नाम बता, उका गाम बता, फिर दंड दे दूंगा भारी मैं। तो महाराज बता दूं? हाँ। बताऊंगी नहीं महाराज, पकड़ के उठाऊंगी। हाथ पकड़ के उसे उठा। हाँ। हाथ पकड़ के उसे उठा, फिर दंड दे दूंगा भारी मैं। देख शेर खान से, हैं? शेर खान से, यो। शेर खान से रे नाम चोर का जो लहरी है सतधारी में। शेर खान से नाम चोर का जो लहरी है सतधारी में। शेर खान चोर है? जी महाराज। हाँ, झूठी। क्यों? ये तो सेनापति है। महाराज, ये आपके लिए सेनापति होगा, लेकिन मेरे लिए ये चोर है महाराज। इसने ही मेरे घर से चोरी करी है। ये 10,000 फौज का मालिक है सेनापति, यानी कि 10,000 चूल्हे इसकी देन से जलते हैं। अरे, ये चूल्हों के लकड़ी का निकालता हुआ डोले महाराज। गुरुजी, मैं वा की लकड़ी फूक रहा हूँ जब भी मनीषा मर जाने की। अरे, ये ना चोर और बता दियो। क्या? सुनो जी, यूं तो मैंने बुक करके लाया इसने। तो कम करो, हैं? बुक करके लाया, मैं ही चोर बता दिया। ये लड़की ये चोर है। यही चोर है महाराज। इधर आ। जी। इसा कौन सा लूटा माल तेरा, इसा कौन सा लूटा माल, तन्ने चाहिए भेद बताना। दिख 15 रोज, 15 दिन, हे रे 15 रोज धोरे डाटा यो, भरा नहीं हरजाना। 15 रोज धोरे डाटा यो, भरा नहीं हरजाना। लड़की, 15 दिन ये तेरे धोरे रहा? जी महाराज। पक्की बात? बिल्कुल। शेर खान, तू 15 दिन की छुट्टी गया था? गया था जी। इसका मतलब मामला गड़बड़ है। क्यों? इसका मतलब मामला गड़बड़ है। कैसे गड़बड़ है? 15 दिन तू इसके धोरे रहा। मैं इसके धोरे क्या करूंगा? फिर? मैं तो इधर सोडा वसूली करके, हाँ, अर अलवर अर बाईपास। बाईपास पे लिकड़ गो जी। अच्छा। और सीधो मैं तो दूदू पहुंचा। हाँ जी। लेकिन लड़की, मुझे नहीं लगता कि ये तेरा चोर है। महाराज। हाँ। कैसे नहीं लगता महाराज? ये इसका एंगल देखो महाराज, किस एंगल से नहीं लगता ये चोर है? एंगल में के दिख रहा तुझे? के दिख रहा है एंगल में? शेर खान। हाँ। शेर खान खो दे ईमान, शेर खान खो दे ईमान, नटनी मेरे बात जचे कोन्या। मैं छोटी जाति, मैं छोटी जाति, बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। छोटी जात बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। तू टेंशन मत ले, अगर इसने गलती करी तो बाबा खेता की कसम से खाल में तूड़ा भरवा दूंगा। खेत। जो करा अपराध शेर खान ने, क्रोध ते मेरे बचे कोन्या। दिख ठाडे के सब, ठाडे के सब बने हिमाती, हीणे की ओर खिंचे कोन्या। ओ ठाडे के सब बने हिमाती, हीणे की ओर खिंचे कोन्या। ये फिर ते रास रचे कोन्या। अच्छा। यो फिर ते रास रचे कोन्या, फिर ते रास रचे कोन्या, इसा दे दूंगा जुर्माना। अरे करम देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। करम देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। देख भाई शेर खान, तेरे ऊपर मुकदमा बनाए और ना। जिल्ले इलाही। जिल्ले इलाही ने फूक दे तू इब। हाँ जी। तेरे ऊपर मुकदमा बने या अगर तेरे पे गलती हुई तो साफ साफ बता दे, मैं तन्ने माफ कर दूंगा। जिल्ले इलाही। हाँ। मैं कोई गलती कर ही नहीं सकता। शेर खान, जितना पूछूं उतना जवाब देना पड़ेगा। बिल्कुल दूंगा जी। सुन ले मेरी बात। भरया हुआ, यो भरया हुआ दरबार शेर खां, दे दे सही बयान मने। बिना खता, बिना खता बेबात या नटनी, कर खान। हाँ जी। इतना जोर जब ही लगाता है इंसान अगर जो जोश में हो, बिल्कुल। और बेखौफ हो, बेखोट हो। हाँ। लेकिन झूठ बोल के नहीं बचेगा, झूठ बोल के नहीं बचे, हंसे मत। झूठ बोल के नहीं बचे, आज लेणी पड़ जा जान मने। आज से पहले, आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मने। आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मने। ले तो या कुरान शरीफ हाथ में ले। ला इला ला। बहुत अच्छे बेटे मुल्ला जी। और कुरान शरीफ की कसम खा के बता, तूने इसकी शान शकल नहीं देखी। कुरान शरीफ की कसम, मैंने इसकी शकल नहीं देखी, नहीं देखी, नहीं देखी। वाह। अल्लाह ताला, नूरे बीबी फातिमा, आबे जमजम, नीर पैगंबर गुरु मोहम्मद की कसम खा के बता कि तूने इसकी शक्ल नहीं देखी। अल्लाह ताला, गुरु मोहम्मद, आबे खमखम खीर, अरे नहीं। खल्ला खदीना, आबे मक्का मदीना यार। जिल्ले इलाही, मुझ पे उर्दू कम आवे जी। फिर तेरे पे आवे के है? मुझ पे तो मेरी बेगम का नाम आना। इधर आ। सुनो जी। ये ठाणी हाथ कुरान तने, उर्दू कम आती है तो एक काम कर, अपनी पत्नी की कसम खा। सुनो जी, कितनी इनकी खाऊं? कितनी है? तीन चार बेगम तो यहीं बैठी हैं। अच्छा। ये ज्योति बेगम, ये मनीषा बेगम, ये सोनू बेगम, अर जी एक भैंसो भी राख राखो मैं नहीं हूँ। तो फिर बच्चों की कसम खा। सलमान की कसम, शाहरुख की कसम, आमिर की कसम, इरफान की कसम। हेलो, ये सारे तेरे ही है के? सारे मेरे ही हैं। हे मेरे राम, और घरवाली कितनी है? 40 है जी। और बच्चे? बच्चे 84-85 है जी, गिनती में ना अभी। कमाल कर दिया। शादी बूझो कितने साल हो गए? कितने साल हुए? 3.5 साल में 84 कर दी। अरे, ये तो कुतिया भी फेल करा दी। ये भी तो सूरी ने भी फेल करूंगा। हाँ। ठाणी हाथ कुरान तने और कसम खुदा की खाणा। है खुदा पाक की कसम, मुझे ना जाणू पता ठिकाना। खुदा पाक की कसम, मुझे ना जाणू पता ठिकाना। आजा। मेरी नजर में शेर खान। जिल्ले इलाही, न्यू बताओ। तेरी कोई गलती नहीं है। कोई गलती ना? हाँ। और सुनो। गलती इस लड़की की है। थारी कसम, थारो मरो मुंह देखूं, आज ही मरो मुंह देखूं, अगर मैं झूठ बोल रहा हूँ। तैने इसकी शक्ल नहीं देखी? ना देखी। पक्की बात? पक्की बात। तो बेटे, तेरे को कुछ नहीं होने वाला अब। अभी इसने क्या सजा दोगे? लड़की। हाँ। तेरे को मिलेगी सजा, और सजाए में सजाए मौत। ओहो बेटे। कोई आखिरी इच्छा है तो बोल। महाराज, मरने से पहले मैं भी इसकी कसम खाती हूँ, शाम तक इसकी शक्ल ना देख पाऊँ अगर मैं झूठ बोल रही हूँ तो। मेरी बच्चे इनको क्या देखे, कैसे कैसे दे दांत टूटे हैं बेटे। कोई आखिरी इच्छा है तो बोलो। ठीक है महाराज, अगर आपको लगता है कि मैं गुनहगार हूँ, मैंने गलती करी है महाराज, तो कहते हैं कि मरने वाले की मरने से पहले एक आखिरी इच्छा पूरी की जाती है। मेरी आखिरी इच्छा ये है महाराज कि मैं शेर खान से सिर्फ 5 मिनट और बात करना चाहती हूँ। हाँ भई शेर खान, बात करेगा? करवा दो जी। करो बात। आजा शेर खान। अरे साची बात है। दूर रह। भाई साची बात कहूँ सूं नटनी, साची बात कहूँ सूं नटनी, इसमें कौन सी चोरी सै? तू जिसने नट तू जिसने नटनी, तू जिसने नटनी समझ रहा यार, चाप सिंह की गोरी से। जिसने नटनी समझ रहा यार, चाप सिंह की गोरी से। कौन है? चाप सिंह की पत्नी, वही सोमवती। अच्छा, तू सोमवती है? हाँ महाराज। अरे ओए, ओए, उरे नै। हाजी, मैं नमाज पढ़ के आऊँ जी अभी। अरे तेरा कलमा पढ़ूंगा, उरे नै। नमाज का टाइम। आइयो मेरे चांद, आइयो, उरे नै, उरे नै, उरे नै। बेटा आइयो। शाबाश। आजा, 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 रिश्तेदार आजा, आजा। अरे तू न्यू कह था मेरी कसम खा के, अक तन्ने इसकी शक्ल नहीं देखी। तू न्यू कह था कुरान की कसम खा के कि तूने इसकी शक्ल नहीं देखी, अर या तो सोमवती है। इब देख, तू जांघ पे तिल का निशान बतावे था। जिल्ले इलाही। हाँ। गलती होगी जी, मैं एक बार क्या की गलती? नमाज पढ़ आऊँ। तेरी कोई नमाज नहीं। अब चाप सिंह को बिल्कुल बरी करा जाता है, बाइज्जत बरी। और शेर खान को सजाए। रुक जाओ जी। के रुक जाओ? ना, ना जी, मौत, मौत मत दे। सजाए मौत दी जाती है। और लड़की सोमवती। जी महाराज। बेटी, मैं तेरे ते बड़ा खुश हूँ। जुकर तू कहेगी न्यू से मौत मिलेगी। बोल, टुकड़े करवाऊं या भाला दे दूं, बता। ना जी, भाला, हाँ। भाला मत दीजिए जी, भाले से बहुत डर लगे। भाला महाराज, इसके भाला ही दो अब। ना जी, भाला मत दीजिए। भाला ही दो महाराज। तू जिसने नटनी समझ रहा है, चाप सिंह की गोरी से, जिसने नटनी समझ रहा है, चाप सिंह की गोरी से। तू धर्म बहन से सोमवती, अरे। तू धर्म बहन से सोमवती। एक मिनट महाराज, ये क्या कह रहा है? अब भाई बन गया मेरा, ये मुझे बेबे बना लिया इसने। तेरे हाथ जोड़ूं, बाण भी मत बनी, अणके बेबे भी चाले है। तू धर्म बहन से सोमवती, इब तेरे हाथ में डोरी से। वो बेगराज, वो बेगराज इंसाफ करणिया रे, वो मालिक सच्चा जोरी से। बेगराज इंसाफ करणिया, वो मालिक सच्चा जोरी से। कैलाश चंद ने बंद करा, कैलाश चंद ने बंद करा, सतबीरां का जमाना। अरे हुआ मुकदमा।